ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ ವೆಂಕಟೇಶ ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ. Namo
శ్రియకాంతాయ కళ్యాణ నిధయే నిధయేర్థినాం శ్రీవేంకట నివాసాయ శ్రీనివాసాయ తే నమః. హరి ఓం. శ్రీ గోవింద గోవింద గోవింద. అస్య శ్రీ భగవతో మహాపురుషస్య మహావిష్ణోః ఆజ్ఞయా ప్రవర్తమానస్య అద్య బ్రహ్మణః ద్వితీయపరార్థే శ్వేతవరాహకల్పే వైవస్వత మన్వంతరే కలియుగే ప్రథమపాదే జంబూద్వీపే భారతవర్షే భరతఖండే శకాబ్దే మేరోః దక్షిణే పార్శ్వే అస్మిన్ వర్తమానే వ్యావహారిక శ్రీ ఆదివరాహ క్షేత్రే వెంకటాచలే అస్య దేవదేవస్య భగవతో నారాయణస్య శ్రియఃపతేః పురుషోత్తమస్య శ్రీభూమి నీలా సమేతస్య శ్రీ శ్రీనివాసస్వామినః కళ్యాణోత్సవం కర్మాంగం మమ గృహస్థులు వారి యొక్క గోత్రాన్ని మనసులో స్మరించుకోండి. వారి పేరు, ధర్మపత్ని పేరు, కుటుంబ సభ్యుల పేర్లు, అందరి పేర్లు మనసులో స్మరించుకుంటూ వారి వారి కోరికల్ని, ప్రార్థనని స్వామివారికి విన్నవించుకోవాల్సింది.
సహ కుటుంబానాం సహ పరివారాణాం సహ బాంధవానాం క్షేమస్థైర్య ధైర్య వీర్య విజయ అభయ ఆయు ఆరోగ్య ఐశ్వర్యాణం అభివృద్ధ్యర్థం ఉత్తరోత్తర కైంకర్యాణం అభివృద్ధ్యర్థం శ్రీ శ్రీనివాస స్వామి కరుణ కటాక్ష వీక్షణ పరిపూర్ణ సిద్ధ్యర్థం లోకక్షేమార్థం కళ్యాణోత్సవం ఆచార్యముఖేన అహం కారయిష్యే. సర్వం శ్రీనివాసార్పణమస్తు. నారాయణస్య శ్రీపదేవతమస్య శ్రీభూనిరాసమేతస్య శ్రీ శ్రీనివాసస్వామినః వైవాహికోత్సకర్మ అంగం తండ్రిలా ప్రతివేసిన సర్వతంత్రపుషత్తం శాంతత్వం స పుణ్యాభాషకర్మ కరిష్యన్ ఆదౌ నిర్విఘ్నేన సమాప్యర్థం విశ్వక్సేన ఆదరం తదంగపూర్వే కరకారాధనం కరిష్యే. ఓం ధారా సప్తశ్రమాన్ శేషు సరస్వరిపూర్దేషు అపోబృహ్ణన్ ప్రతిపాదేశ్యే ఘ్నాం తిరం శర్మ ఇదమాపస్వా శుతమా శాంత శాంతమా శుభా శుతమా భూత భూతమా పుణ్యా పుణ్యతమా మేధ్యా మేధ్యతమా మతాం తరసా పూతా బ్రహ్మ పవిత్రేణ పూతా సూర్యస్రశ్మి అశ్వినుభే వరుణమావాహయామి ప్రేయస్మావాహయామి రక్తాంబృతమావాహయామి యాదస్మతిమావాహయామి. వరుణాయ నమః. వరుణస్య ఇదమాసనం. వరుణాయ నమః. ఇదం పాద్యం సమర్పయామి. ఇదమర్ఘ్యం సమర్పయామి. ఇదమాచమం సమర్పయామి. సర్వోపచారార్థం అక్షతాన్ సమర్పయామి. సర్వతీర్థేలం పుణ్యం పావనం సర్వకారణం విష్ణుమాధోద్భవం శుద్ధం సర్వమంగళదాయిన కరిష్యమానసకర్మణ నిర్విఘ్నేన సమాప్యర్థం విశ్వక్సేనారాధనం కరిష్యే. విశ్వక్సేనం దర్బాహం శంకరచక్రసౌనితం జయాపతిం సంకేతం పుష్పవాహనం పూర్వాషాఢోద్భవం దేవం దక్షిణాకుమచ్చేతాగ్నేయస్మాదిదామేత్వాక్షేదాత్తం మైతోత్సంభో వైరాజంతే సతనిహత్తాం రేషాం దిశోభిధానామనాది యామేస్తాన్ దందాన్ దాతవం భూ పద్మాకరణరిసక్సేనమావాహయామి శాంతమావాహయామి హరమావాహయామి అమృతమావాహయామి తత్పత్నీం సూత్రవతీమావాహయామి వామే జ్యామావాహయామి తత్పత్నీసేదమాసనం. విశ్వక్సేనాయ నమః. ఇదం పాద్యం సమర్పయామి. ఇదమర్ఘ్యం సమర్పయామి. ఇదమాచమం సమర్పయామి. సర్వోపచారార్థం అక్షతాన్ సమర్పయామి. విశ్వక్సేన స్మృతా రాజా భగవాన్ సర్గరుణా తస్మాన్యానుభాసిత కర్మణాన్ విఘ్నశాంతి ఆరంభే కర్మణాన్ పుష్టే విజ్ఞానాన్ సమాప్య చ కుర్యాత్ సర్వార్చ విశ్వక్సేనస్య పూజనం భవద్భిరజ్ఞాతః పుణ్యః పుణ్యాహం వాచయిష్యే. ఓం వాచ్యతాం సౌమ్యాహం కరోమి కురుష్వాస్త ప్రోక్షతమస్తు. ప్రజాపతి ప్రేతాం ప్రేతాం భగవాన్ ప్రజాపతి శామ్యంతు ఘోరాన్ని శామ్యంతు పాపాన్ శామ్యంత్వా ఇతయః శుభాని వర్ధంతాం వర్ధంతాం శుభాని శామ్యంతు ఘోరాన్ని శామ్యంతు పాపాన్ శామ్యంత్వా ఇతయః శుభాని వర్ధంతాం వర్ధంతాం శుభాని శామ్యంతు ఘోరాన్ని శామ్యంతు పాపాన్ శామ్యంత్వా ఇతయః
शुभानि वर्धन्तां शुभानि ओम मतो देवाहुन्तरतो विष्णुचक्रमे पृथिव्या सप्तधामे इदं विष्णुचक्रमे त्रेधानि देवतं समूढमस्य भागं श्री त्रीणि पदाचक्रमे विष्णुगोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन्नि विष्णोः कर्माणि पश्येतोः वृतानि वस्तुसि इन्द्रस्य सखा तद्विष्णोः परमं पदं सदा प्रसन्सूर्यः दिवि वचक्षरादं तद्विप्रासो पुण्यभोजार्ध्रुवागं तत्सविन्दते विष्णोर्यत्रमं पदं द्रविणोदा द्रविणशस्त्रस्य द्रविणोदा सरस्य प्रेम सदे द्रविणोदा वीरवतिषण्णो द्रविणोधारा आस्ते दीर्घमायुः यत्पुण्यं नक्षत्रं तद्दुट्करुतोपविशं यदा वै सूर्यवदेति तन्नक्षत्रन्नेति आवतत्सूर्यागच्छेति यत्तद्गण्यं पश्येति तात् कुरु यत्कार्ये स्यात् पुण्याः यवकुरुते ओं भूः अतिपुरोक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं तण्डिलपरिवेशनाश्रोतन्द्रविषत्तं शान्तत्वं सपुण्यावाचमणि पुण्यां ब्रन्तोः ब्रन्तु पुण्याङ्कर्मणोस्तु कर्मण पुण्यां ब्रन्तोः ब्रन्तु पुण्याङ्कर्मणोस्तु कर्मण पुण्यां ब्रन्तोः ब्रन्तु पुण्याङ्कर्मणोस्तु स्वस्तिरिन्द्रो दस्वास्तनः पूषा श्वेदाः स्वस्तिनस्तार्क्षरिष्टनेमि स्वस्तिनः बृहस्पतिः ददातु ओं भूः अतिपुरोक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं तण्डिलपरिवेशनाश्रोतन्द्रविषत्तं शान्तत्वं सपुण्यावाचकर्मणि स्वस्तिं ब्रन्तोः ब्रन्तु कर्मणे स्वस्ति कर्मण स्वस्तिं ब्रन्तोः ब्रन्तु कर्मणे स्वस्ति कर्मणा स्वस्तिं ब्रन्तोः ब्रन्तु कर्मणे स्वस्ति प्रध्यास्मभ्ये नमसां सद्यां तन्देवं तर्धेयन्नोऽस्तु अनुराधान् हविषावध्यन्तः शतञ्जीवें सदस्वीराः ओं भूः अतिपुरोक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं तण्डिलपरिवेशनाश्रोतन्द्रविषत्तं शान्तत्वं सपुण्यावाचकर्मणि वृद्धिं ब्रवन्तः भ्रवन्तु कर्मरुद्धतां कर्मवृद्धिं ब्रवन्तः भ्रवन्तु कर्मरुद्धतां कर्मवृद्धिं ब्रवन्तः भ्रवन्तु कर्मरुद्धतां वृद्धिः समृद्धिः पुण्याः समृद्धिः आपोहिष्ठामयोभोस्थानपूर्जितादना महेरणाय चक्षे योपस्पदमारदस्तस्य भार्यतेन उठतिरिव मातरः तस्मारङ्गमावो सख्या जन्मधा आपो जनेथा जनः हिरण्यवर्णास्यः पावकायास् जातः कस्य भोजात् सुन्दरः अग्निया गर्भं दद्रे विरूपास्थानापसग्गुस्वना भवन्तु पवमानस्वर्जनः पवित्रेण विचर्षणिः यः पोता समनात्मा पुनन्तमा देवजनाः पुनन्तमनवो धिया पुनन्त विश्वायवः जातवेदः पवित्रवते पवित्रेण पुनाहिमा शुक्रेण देवदिद्यते अग्ने कृत्वा कुटुम्बरणु येन देवाः पवित्रेण आत्मानं प्रणदेस्ताः तेन सहस्रधारेण पवमान्यः पुनन्त मां प्राजापत्यं पवित्रं ततोऽद्यामुखं हिरण्मयं तेन ब्रह्मविदावयं पूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्य नेति सहमाप्नातु सोमस्वस्त्यावरणसमीचाः यमो राजाः प्रवणाभिः पुनात्मा जातवेदा मूर्जयन्त्वाप्नातु तच्छयोरावृणीमहे गातं यज्ञाय गातं यज्ञपतिये दैवीः स्वस्त्रस्तनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं च गातुभेषजं षण्णास्तद्विपदेः षण्चतुष्पदे ॐ शान्तिः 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 प्राच्याहान्ति देवार्तुजा मार्जयन्तां दक्षिणाजान्ति स्मासाः पितरा मार्जयन्तां प्रतीच्याहान्ति शीघ्रः पशुवा मार्जयन्तां उदीहीच्चान्तिशाभोषधयो वनस्पतयो मार्जयन्तां मूर्ध्वाजाम् इति यज्ञसंवत्सरो यज्ञमधर्मार्जयन्ताम् अथो धराधरैर्नागेभ्यो मार्जयन्ताम् वास्तोःस्पदे प्रजानि हस्मान् स्वावेश्वानमिव भवानः यत्ते महे प्रजन्नो शश्वस्य नेदद्पदे षण्चतुष्पदे वास्तोःस्पदे शग्मया संसदाते सक्षिमि सैरण्यया गातमत्याः आवक्षयमुद्योगे वृण्णो यूयम्बातस्तस्तभिस्तदानः अमीवः वास्तोःस्पदे विश्वारूपाण्याभिषन्ने सखा सेवयेधिनः अणोरणीयान् महत्वमहीयानात्मा गुहायां नीतोऽस्यन्तोः तमः कदं वत्सति वीतशोको धातुप्रसादान् महिमानुमीशं सप्तः प्राणा प्रभवन् सप्ताः सप्तार्च्य समितः सप्तजिह्वाः सप्त इमे लोका ये शरन्ति प्राणा गुहास्यां निहिताः सप्त सप्त अतः समुद्राग्रे यत्सर्वे सान्दन्ते सिन्धवः सर्वरूपाः अतश्च विश्वावोषधयो रसाः अष्टसेनेषु भूतादिष्ठत्यन्तरात्मा ब्रह्मा देवानां पदवीः कवीनां सर्वप्राणां मेषो मृगाणां शेनोग्रध्रानागस्वैदर्वनानागस्वामः पवित्रमत्येतिरेपन्ने अजामेकां लोहितशुक्लकृष्णां बह्वीः प्रजां जनयन्तीगुं स्वरूपाम् अरोष्येकोक्षमाणो निषेतेजः आत्येनां भुक्तभोगामजोऽन्यः वरुणान्मः सक्सेनान्मः पुनः पाद्याजं समर्पयामि वरुणान्मः सक्सेनान्मथा भासा गुरभारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सुवर्णपुष्पदक्षिणां समर्पयामि शोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च
पुरोत्युष्टायां स्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं प्रतिसरदेवतपूजां च करिष्ये। ॐ षण्णोर्धत्तान्तसोर्जात्तां स्वयंभरक्लीं तीं दाय नागराजमावाहयामि सहर्षिषमावाहयामि शेषमावाहयामि अनन्तमावाहयामि। प्रतिसरदेवताभ्यो नमः। इदमासनम् इदं पाद्यं समर्पयामि इदमध्यं समर्पयामि इदमाद्यं समर्पयामि। सर्वोपचारार्थं अक्षतान् समर्पयामि। हरिः ॐ। स्वस्ति नः वेदामश्विना भगः स्वस्ति देवेदनर्वणः स्वस्ति पूषां सर्वदादनः स्वस्ति द्यावा पृथिवी सुचेतना स्वस्तेः वायुं पब्धामहे समं स्वस्ति भुवनस्य स्पतिः बृहस्पतिं सर्वगणं स्वस्ति स्वस्ति आदित्यासोः वन्दनः विश्वेः देवानोः द्या स्वस्तेः वैश्वानरो सर्वज्ञ स्वस्तेः देवाः वन्त्रिवः स्वस्तेः स्वस्ति नः रुद्रः पात्वमसः स्वस्ति मित्रावरुणः स्वस्ति वध्यरेवती स्वस्ति नीन्द्रश्चाग्निश्च स्वस्ति नः देकृति स्वस्ति बन्धामनुचरेम सूर्या चन्द्रमसामिव पुनर्थताघ्नता जानता सङ्गमेमहि स्वस्ते नन्दार्क्षमृष्टिनिं महद्भूतं वायुसं देवतानाम् असुरघ्नमिन्द्रासकं समत्सो बृहद्यसोनाम वारुहेम अम्हों च माङ्गिरा सञ्जयन् च स्वस्याः त्रयं मनसातार्क्षं प्रेतपाणिशरणं प्रपद्ये स्वस्तं बाधे शुभयन्नोऽस्तु शुभगं शुभम्।
ఓం యతోన్వింద్రం స్తవాహాం శుద్ధం శుద్ధేన్ సామ్నాః శుద్ధైరుక్తైర్వాహ రుద్ధాంశం శుద్ధాశీర్వాహాన్ మోక్తు మై దేవాద్రేణమాజంతాం మయ్యాశీరస్మే దేవహూతి దేవ్యాహోతారామతనమాస్విరాః మహీ జంతువ్యాన్ హవ్యాగోతి సత్యామన సౌమ్యస్తు ఏనో మానిగాహం గతమర్చనాహం విశ్వే దేవాతో అధివోచదామి ఉద్భన్యమానమస్యామేధ్యాపాప్మానమజమానస్యంతు శివానస్సంతు ప్రదక్షన్నా మాతా ప్రియతోకసాదా హోతస్య దినేన్ సౌమ్యా కృణోద్ధకం రచనా హోతకృతే అష్టాబంధకం రచనా దేవాసోజన్న విక్రియా జాతవేదో భువనశ్రేతే హింసతపసోజ్య నిషదేః అగ్నిమశ్వత్థాదవ్యవాగం శమీగర్భాజనేన్వ్యోమ్యో భూ घृतःपदीको घृयोनिरग्नि गते समिद्धोगतमस्यान्नो वदः पुषस्त्वा सता भवन्तिगतं जातवेदः पुनस्तन् देवेभ्यो ब्रह्मणप्रजानन्मे आयुःप्रजाग्मरिमस्तां त्रयमस्मास्ते श्रुतिदेनोदरोणि आयतेन मनुष्यान् मनुष्वा सरस्तेन मनुष्वा देवतप्रसुवा ब्रह्मजज्ञानं प्रसाद्विमस्रच वेनावः सबुद्ध्यात्मासुविष्टा सच्योनुमतश्चिवः ब्रह्माणमावाहयामि प्रजातिमावाहयामि पितामहमावाहयामि हिरण्यगर्भमावाहयामि ब्रह्मस्येदमासनं सोमोधेनुगं सोमरवन्तमास सोम वीरं कर्मणिं दातु साधन्यं तखं सभयं तिस्राणमेदादस्मै सोमावाहयामि यज्ञाङ्गमावाहयामि इन्दुमावाहयामि चन्द्रमावाहयामि सोमस्येदमासनं ब्रह्मन् प्रोक्ष्यामि प्रोक्षयज्ञं देवतावध्यत्तन्नागसुष्टेजमानोऽस्तु सप्तर्षीणागं सुधाम्यत्र लगस्तत्रिवं यज्ञमजमांशदेहि ओं प्रोक्ष सोम प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतावध्यत्तन्नागसुष्टेजमानोऽस्तु सप्तर्षीणागं सुधाम्यत्र लगस्तत्रिवं यज्ञमजमांशदेहि ओं प्रोक्ष पवित्रेः स्तो वैष्णव्यस्थो अग्नेयस्थो वायुभूतेस्थो विष्णोर्मनसः भूतेस्थो यज्ञस्य पावनेस्थः परशरस पवित्रेः स्तो वैष्णव्यो देवसविदपसपना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत्सूर्यस्रस्मेरापो देवीरग्रे भुवग्रे भुवग्रिं यज्ञं नेताग्रे यज्ञपतिं दत्तयुष्माणीन्द्रौन्तूर्ययुजमन्दिरनिद्धं तूर्ये प्रोक्षदास्ता विष्णवे नमः विष्णोऽस्तु पोसि दक्षिणता पश्चिमस्तौ दत्तान् देवेभ्यः विष्णोऽस्तु पोसि कृतासि घृतासि ब्रह्मण्णव प्रणेष्यामि यजमानवातमिच्छा प्रणयज्ञं देवतावध्यत्तन्नागस्य विषयजमानोऽस्तु सप्तर्षीणागं सुधाम्यत्रलगस्तत्रिवं यज्ञं यजमांशदेहि ओं प्रणय सोमव प्रणेष्यामि यजमानवातमिच्छा प्रणयज्ञं देवतावध्यत्तन्नागस्य विषयजमानोऽस्तु सप्तर्षीणागं सुधाम्यत्रलगस्तत्रिवं यज्ञं यजमांशदेहि ओं प्रणय को वः प्रणयतु स वः प्रणयत्वापो देवी प्रणयान्यज्ञं सगं साधयन्तनः इदं वदन्ति हि गतपुष्टावदासहस्रपुषं यजमान्यञ्चतीः को वो विनक्तु स वो विनक्तु संयन्तान् देवीरिषः पात्राणि देवयज्ञायै दक्षप्रेदो ब्राह्मण तीर्थेन प्रजातिमावाहयामि ब्रह्माणमावाहयामि इन्द्रमावाहयामि अग्निमावाहयामि सोममावाहयामि सोममावाहयामि प्रजातिमावाहयामि ब्रह्माणमावाहयामि इन्द्रमावाहयामि वसुनावाहयामि मर्तमावाहयामि रुद्राणावाहयामि अपोपस्पृश्या ओं श्री महाविष्णुमावाहयामि बृहस्पतिमावाहयामि मित्रमावाहयामि वरुणमावाहयामि आदित्यनावाहयामि अश्विनमावाहयामि पुषणमावाहयामि कक्षमावाहयामि कक्षदेव सोमावाहयामि औपासन यज्ञमावाहयामि यज्ञदेश्वान् देवानावाहयामि सर्वदेवानावाहयामि आज्यभागे प्रजापतिष्ठनपां इन्द्राष्टनपां ज्ञेष्ठनपां सोमाष्टनपां ज्ञेष्ठनपामि सोमाष्टनपाग्नि सोमाहाभ्यान्ष्टनपां प्रजापतिष्ठनपां ब्रह्मणेष्टनपामि इन्द्राष्टनपां वसुभ्योष्टनपां मरुद्भ्योष्टनपां रुद्रेभ्योष्टनपामि अपोपस्पृश्या ओं श्री महाविष्णवेष्टनपामि मित्राष्टनपां वरुणाष्टनपां आदित्यभ्योष्टनपां सिद्धाष्टनपां पूष्णेष्टनपामि कक्षाष्टनपामि कक्षे सोमाष्टनपामि औपासन यज्ञाष्टनपामि यज्ञदिष्वेभ्यो देवेभ्यो जुष्टनपामि सर्वदेवेभ्यो जुष्टनपामि आज्यं त्रिप्रतिश्रियामि चिरं त्रिप्रतिश्रियामि अग्ने ज्योतिषि समितस स्वाहा अमृतं स्वाहारणमसि अन्तर्दं रक्ष अन्तर्धारातयः प्रतिष्ठं रक्ष प्रतिष्ठारातयः चिक्पतिस्वाम्ना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत्सूर्यसरस्मै स्वाहा वाक्पतिस्वाम्ना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत्सूर्यसरस्मै स्वाहा देवस्तास्वताम्ना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत्सूर्यसरस्मै स्वाहा मूलाग्राभ्यां तस्पर्शयित्वा अध्यक्ष अक्षतैरिमामे ज्ञेष्ठगाधेनः सन्तु आज्यैरिमामे ज्ञेष्ठगाधेनः सन्तु शर्भिरिमामे ज्ञेष्ठगाधेनः सन्तु एकादशतं च सहस्रं चालितं च नीतं च प्रेतं च अपराधः हेमामे ज्ञेष्ठगाधेनः सन्तु इंद्राय नमः अग्ने नमः निरुते नमः वरुणाय नमः वायवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः ब्रह्मणे नमः सोमाय नमः अग्ने नमः जातवेसे नमः सोऽसे नमः विरप्रसे नमः पंक्तिरासे नमः विसर्पणे नमः वैश्वानराय नमः अग्निपुरुषाय नमः ऐतेन मन्यस्वा अनुमतेन मन्यस्वा सरस्तेन मन्यस्वा देवसवितः प्रसुवा
षष्टिशतसहस्राणि तमक्षमर्भुतमानय ऐन्द्रिद्मात्माजाद्वेदस्तेनेद्यस्वदेजयवदेजास्मान् प्रिया प्रसिद्धमोत्सेनान्नाद्येन समेधय अस्मिन् औपासनादुण्डे ब्रह्मन् संस्थम् आधास्ति आधस्वा समेधय स्वाहा वायुव्यादाग्नेयान्तं प्रजापतये स्वाहा निरित्यादिशानान्तम् इन्द्राय स्वाहा अग्नेय स्वाहा सोमाय स्वाहा अग्निशोमाभ्याग स्वाहा प्रजापतये स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इंद्राय स्वाहा वसुभ्य स्वाहा मरुद्भ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा अपोपस्पृश्य ओं श्री महाविष्णवे स्वाहा बृहस्पते स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्य स्वाहा शुभ्याग स्वाहा पूष्णे स्वाहा कक्षाय स्वाहा कक्षदेव सोमाय स्वाहा उपासनयज्ञाय स्वाहा यज्ञदिष्वेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वदेवेभ्य स्वाहा द्रव्याभिगार्य तरुं सावित्र्या गृहीत्वा व्याहुतिर्ज्योति ओं भू स्वाहा ओं भो स्वाहा ओं स्व स्वाहा ओं भूर्भो स्व स्वाहा एतेन मुखस्थाः नुतेन मुखस्थाः सरस्तेन मुखस्थाः देवदेवताप्रासावी ओं भूः अतिपुरोत्कृष्टायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्कर्माङ्गम् आघारहोमान्ते सर्वमन्त्रपर्या तरुणात्तप्रास्तार्थम् अतो देवाय वैष्णवं होषे एतेन मनिस्वा नुतेन मनिस्वा सरस्तेन मनिस्वा देवसवितप्सवा ओं अतो देवाः मन्त्रतो विष्णुचक्रमे पृथिव्या सप्तधां विस्वाहा इदं विष्णुचक्रमे त्रेधानि देवतं समूढमस्वाहं श्रेय स्वाहा त्रीणि पदाचक्रमे विष्णुगोपादाभ्यासधर्मान् धारयन् स्वाहा विष्णोः कर्मान् वस्तेतोः वृदानस्य इन्द्रस्य जसखा स्वाहा तद्विष्णोः परमं पदं सदा संसूर्यः दिवि वचक्षरादग् स्वाहा तद्विप्रासो पण्यवो जार्ध्रभागं तत्सविन्दते विष्णोर्यत्परं पदग् स्वाहा ओं भू स्वाहा ओं भो स्वाहा ओं स्व स्वाहा ओं भूर्भो स्व स्वाहा ऐतेन मुखस्थाः नमतेन मुखस्थाः सरस्तेन मुखस्थाः देवसवितः प्रासावीः దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే కన్నుల నిద్దురదేరా గక్కన మేలుకొని ఉన్నతి మొకాలు చూచేరొకరొకరు కన్నుల నిద్దురదీరా గక్కన మేలుకొని ఉన్నతి ముఖాలు చూచేరొకరొకరు పన్నీరందియరే పావడలు నందియరే పన్నీరందియరే పావడలు నందియరే గన్నర కాళాంజి దగ్గర బట్టరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే నగవులు నగుకొంటా నంటున లేచి కూచుండి ఒగి కురులు దిద్దేరు ఒకరొకరు నగవులు నగుకుంటా నంటున లేచి కూచుండి పోగి కురులు तस्याग्ने भार्योमाः मोदः प्रमोद आनन्दः मुष्कयोर्नितस्वः
श्रुत्यैव काम्यस्य तृप्याणि दक्षिणानां प्रतिगृहे घृणाहि घृतवती सपितराधिपत्यै पयसु निरन्तराशानोऽस्तु ध्रुवादिशां विष्णुपत्निहोरास्येषाना साधोयामनोताः बृहस्पतिर्मातरिस्रोतवायुः सन्धवानावातादिनो गृह्णन्तु इष्टं वो दिवो वरुणः पृथिव्या अस्येषानां जगतो विष्णुपत्नी श्रौतस्मार्तादिकं कर्म निखिलं मेनसूत्तदं तस्मै समस्तवेदार्थविदे विघ्नसे नमः हृदस्मृतिनिधि पूर्णं शास्त्रकल्लोलसङ्कलं विष्णुभक्तदकं शुद्धं वन्दे श्रीविघ्नोर्णवम् अथ भगवतो महापुरुषस्य श्रीमदादिनारायणस्य अचिन्त्या परिशक्त्या भ्रेमाणस्य महाजलौघस्य मध्ये परिभ्रमाणानाम् अनेककोटिब्रह्माण्डानां जगतमे पृथिव्यप्तेजवायुवाकाशाहङ्कारमदव्यक्ताख्यसप्तावृणीरावृते अस्मिन् महतिब्रह्माण्डे आधारभक्तिश्रीवराहकुर्मानन्दाष्टदिग्गजोपरि प्रतिष्ठितानाम् अतल वितल सतल नितल प्रतल महातल सातल तलातल सप्तपातालाक्ष सप्तलोकानां ऊर्ध्वभागे भूलोक भोर्लोक सुवर्लोक महर्लोक जनोलोक तपोलोक सत्यलोकाख्य षड्लोकानां अधोभागे महानारायमाणस्य फणिराजस्य शेषस्य सहस्रफणाफणिमण्डलमण्डिते ऐरावत पुण्डरीकवामनकुमुदाञ्जन पुष्पदन्तसार्वभौम सुप्रतीकाख्य अष्टदिग्दण्डशुण्डादण्डोत्तम्बिते अमरावती तेजोवती संयमनी रक्षोवती सिन्धुमती गन्धवत्यलकावती यशोवती इत्यष्टदेवपुरी विराजिते इंद्राग्नि यमनिरति वर्णवायु कुबेरीशानाख्य अष्टलोकपालकपरिपालिते लोकालोकजलवलयिते लवणेक्षुसरासर्पितधिक्षीरशुद्धोदकाख्य सप्तार्णवपरिवृते जम्बूप्लक्षकुचक्रं च सागतान्मणिपुष्कराकाख्य सप्तद्वीपद्वीपते माहेन्द्रमणे सह्यदृक्तमदृक्तमद्विन्द्यपर्यात्राख्य सप्तकुलपर्वतविराजिते भारतकिम्पुरुषहारीडावृतभद्राश्वकेतुकमालकरमणककुर्वर्षाख्य नववर्षाणां मध्ये भरतवर्षे महासरोरहाकार 50 विस्तीर्ण भूमण्डले लक्षयोजन विस्तीर्ण जम्बूद्वीपे दण्डकारण्ये प्रजापतिक्षेत्रे कर्मभूमौ अवन्ति कुरुक्षेत्रादि समभूमध्यरेखायाः पूर्वदिग्भागे श्री आदिवराहक्षेत्रे मम अनेकजन्मसु इह जन्मनि च एतक्षणपर्यन्तं बाल्ययौवनकौमारवार्धिकेषु रहतिप्रकाशे च आवृत्तनावृत्तमहापातकादि समस्तदुरितक्ष्यार्थं दशपूर्वेषां दशापरेषां मत्वंस्यानां मातृवंस्यानां सर्वेषां पितॄणां कुम्भीभागलोहितदामा सङ्घातपकालसूत्रादि विदेभ्यो महाघोरेभ्यो नरकेभ्यः उत्तीर्य तलेश्वरमण्डलपर्यन्तं गतराशीर्वत्सहस्रावसेन एकीकृतलापकर्षक्रमेण सर्वराष्ट्रपकर्षसमितकाले श्रीहरिलोके निवासिद्ध्यर्थं त्रिगुणीकृत अग्निष्टोमद्राप्ताप्तोर्याम शान्तवनवाजपेयपौण्डरीकाश्वमेधादि शतक्रतपुण्यफलावाप्त्यर्थम् आमोद प्रमोद सम्मोद वैकुण्ठाख्यलोकेषु सालोक्य सारूप्य सामीप्य सायुज्य चतुर्विधमोक्षफलसिद्ध्यर्थं परव्यूः अन्तर्याम्यर्चावतारस्वरूपरुणैः भृग्वादिभिर्मन्वादिभिर्दिव्यवशिष्टादिवृत्तगृह कन्यादानकल्पोक्त कन्यादानमहादानं करिष्ये अस्य श्रीमदादि नारायणस्य अनेककोटिब्रह्माण्डनायकस्य अनन्तकल्याण गुणगणगाम्भीर्यस्य दिव्यमङ्गलविग्रहस्य शङ्खचक्रगदापद्माङ्कित कोटिसूर्यप्रकाशकस्य श्रीमतो वैकुण्ठनायकस्य श्रीमद्वैखानस अगमोक्तप्रकारेण आङ्गिरस बार्हस्पत्य भारद्वाज त्र्यार्षेयप्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवस्य परव्यूहभवन्तर्यामि अर्चावताररूपस्य श्रीमहाविष्णोः परब्रह्मणोर्नप्त्रे आङ्गिरस बार्हस्पत्य भारद्वाज त्र्यार्षेयप्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवस्य जगत्कारणभूतस्य मूलप्रकृति स्वकीयमानस्य त्रिगुणात्मकस्य गुणत्रयकर्मणो ख्यातिवशात् उत्पत्तिस्थितले कारणभूतस्य श्रीमहाविष्णोः परवासुदेवशर्मणः पौत्राय आङ्गिरस बार्हस्पत्य भारद्वाज त्र्यार्षेयप्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवस्य समस्त देवतागण निकुट मकुट मणिगण विजृम्भित पादारविन्दस्य श्रीमहाविष्णोः आदिनारायणशरुणः पुत्राय आङ्गिरस बार्हस्पत्य भारद्वाज त्र्यार्षेयप्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवाय भक्तलोकपरिपालनाय किरीटाहार केयूर दिव्याभरणभूषिताय कौस्तुभालङ्कृताय
ದಿವ್ಯಪೀತಾಂಬರಧರಾಯ ನಿಜಾವತಾರಾಯ ಸ್ವರ್ಣಗರುಡವಾಹನಾರೂಢಾಯ ಅಚಿಂತ್ಯ ದಿವ್ಯಾದ್ಭುತ ನಿತ್ಯಯೌವನ ಸ್ವಭಾವಲಾವಣ್ಯ ತೇಜೋ ರತ್ನಾಕರಾಯ ಅಖಿಲ ಶಾಖಾಧ್ಯಾಯಿನೋ ಶ್ರವಣನಕ್ಷತ್ರೇ ಮಕರರಾಸು ಜಾತಾಯ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸಸ್ವಾಮಿ ಪರಬ್ರಹ್ಮಣೇ ವರಾಯ ಋಗ್ಯಜುಸ್ಸಾಮಧರ್ಮಣ ಸಕಲ ವೇದಾಧ್ಯಾಯಿನೀಂ ಭಾರ್ಗವಚ್ಚವನಾಪ್ನುವಾನಾರೋ ಇದರ ಪಂಚಾರ್ಷೇ ಪುರಾಣಿತ ಭಾರ್ಗವಸಗೋತ್ರೋದ್ಭವೀಂ ಸರ್ವಾಲಂಕಾರವತೀಂ ಸುರಾಂಗನಾ ಸಂಸೇವಿತ ಪಾದಾರವಿಂದಾಂ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ವಕ್ಷಸ್ಥಲ ನಿವಾಸನೀಂ ಅನಂತಗುಣಾತ್ಮಿಕಾಂ ಭೃಗೋ ಸಂಕಲ್ಪತನಯಾಂ ಭಾರ್ಗವೀಂ ಉತ್ತರಫಲ್ಗುಣಿ ನಕ್ಷತ್ರೇ ಕನ್ಯಾರಾಸು ಜಾತಾಯಾಂ ಶ್ರೀ ಶ್ರೀದೇವಿ ನಾಮ್ನೀಂ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ಋಣೀದ್ವಮೇ ದಾಸ್ಯಾಮಿ ಋಗ್ಯಜುಸ್ಸಾಮಧರ್ಮಣ ಸಕಲ ವೇದಾಧ್ಯಾಯಿನೀಂ ಕಾಶ್ಯಪಾವತ್ಸಾರಣೈ ಧ್ರುವತ್ರಯಾರ್ಷೇ ಪ್ರರಾಣಿತ ಕಾಶ್ಯಪಸಗೋತ್ರೋದ್ಭವೀಂ ಸರ್ವಾಲಂಕಾರವತೀಂ ಸುರಾಂಗನಾ ಸಂಸೇವಿತ ಪಾದಾರವಿಂದಾಂ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಅತ್ಯಂತ ಮನೋಹರೀಂ ಕಶ್ಯಪ ಪ್ರಜಾಪತೇಃ ಸಂಕಲ್ಪತನಯಾಂ ಕಾಶ್ಯಪೀಂ ರೇವತಿ ನಕ್ಷತ್ರೇ ಮೇಣರಾಸು ಜಾತಾಯಾಂ ಶ್ರೀ ಭೂದೇವಿ ನಾಮ್ನೀಂ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ಋಣೀದ್ವಮೇ ದಾಸ್ಯಾಮಿ ಕನ್ಯಾಂ ಕನಕಸಂಪನ್ನಾಂ ಕನಕಾಭರಣೇರುದಾಂ ದಾಸ್ಯಾಂ ವಿಷ್ಣುವೇ ತುಭ್ಯಂ ಬ್ರಹ್ಮಲೋಕಂ ಜಿಗೀರ್ಷ್ಯ ಸಾಲಂಕುರಾಂ ಮಾಂ ಸಾಧ್ವೀಂ ಸುಶೀಲಾಯ ಸುಮೇಧಸೇ ಪ್ರೇತೋಹಂ ಪ್ರಯಚ್ಛಾಮಿ ಸರ್ವಕಾಮ್ಯಾತ್ ಸಿದ್ಧೇ ವಿಶ್ವಂಭರಾ ವಿಶ್ವರೂಪಾ ಸದ್ಗುಣ್ಯ ಸರ್ವದೇವತಾಃ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ಪ್ರದಾಸ್ಯಾಮಿ ಪ್ರೀಣಾತು ಕಮಲಾಪತಿಃ ಕನ್ಯಾದಾನಸಮೂರ್ತೋऽಸ್ತಿ ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣಂತು ಸುಮುಹೂರ್ತೋऽಸ್ತು. ಕಲ್ಯಾಣಾದ್ಭುತಗಾತ್ರಾಯ ಕಾಮಿತಾರ್ಥಪ್ರದಾಯಿನೇ ಶ್ರೀಮದ್ವೆಂಕಟನಾಥಾಯ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ತೇ ನಮಃ. ಆನಂದತೀರ್ಥವರದೆ ದಾನವಾರಣ್ಯಪಾವಕೆ ಜ್ಞಾನದಾಯಿನಿ ಸರ್ವೇಶೇ ಶ್ರೀನಿವಾಸೇಸ್ತು ಮೇ ಮನಃ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ. ಅಖಿಲಾಂಡಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕ ದೇವದೇವೋತ್ತಮ ದೇವತಾ ಸಾರ್ವಭೌಮನಾದ ಕಲಿಯುಗ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ದೈವ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಅದರ ನೇರ ಪ್ರಸಾರದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇರುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯ ಪರಮ ಮಂಗಳಕರವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವಂತಹದ್ದು. ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆಯನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು. ಶುದ್ಧೋದಕದಿಂದ ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯವನ್ನು ಅಭಿಷೇಕಿಸಿ ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಆ ಭಗವಂತನ ಪರಮಾನುಗ್ರಹವಾಗುವಂತೆ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಈ ಮಂಗಳಕರವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವಂತಹದ್ದನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇದೊಂದು ವಿಶೇಷವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವಾಗಿದೆ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಆ ಭಗವಂತನನ್ನು ಜ್ಞಾನ ಭಕ್ತಿ ವೈರಾಗ್ಯವನ್ನು ನೀಡಿ ನಮ್ಮನ್ನು ಉದ್ಧರಿಸು ದೇವಾದಿದೇವ ಎಂಬುದಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುವಂತಹದ್ದು. ಪ್ರಾರ್ಥಿಸುವ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ಆ ಭಗವಂತ ನಮ್ಮನ್ನು ಪರೀಕ್ಷೆ ಮಾಡ್ತಾನೆ. ಲೌಕಿಕವಾದಂತಹ ವಿಷಯಗಳನ್ನು, ಲೌಕಿಕವಾದಂತಹ ವಿಚಾರಗಳನ್ನು ಮನಸ್ಸಿಗೆ ಬರುವಂತೆ ಮಾಡಿ ನಮ್ಮ ಮನಸ್ಸು ಏನಾದರೂ ಅಂತಹ ಫಲಗಳನ್ನು ಅಪೇಕ್ಷಿಸುತ್ತದೆಯೋ ಎಂಬುದಾಗಿ ಆ ಸ್ವಾಮಿ ಪರೀಕ್ಷಿಸಿ ತದನಂತರ ನಮ್ಮನ್ನು ತನ್ನ ದಿವ್ಯವಾದಂತಹ ಜ್ಞಾನ ಸಂಪಾದನಾ ಕಾರ್ಯ ಏನಿದೆ
ಆ ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ತೊಡಗುವಂತೆ ಪ್ರೇರೇಪಿಸುತ್ತಾನೆ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈ ಶ್ರೇಷ್ಠವಾದಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಅನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇರತಕ್ಕಂಥವ್ರು ಆಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಭಕ್ತರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಸ್ವಾಮಿಯ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಕ್ಕಂಥದ್ದು, ಜಗದೊಡೆಯನ ಪೂರ್ಣ ಅನುಗ್ರಹವನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸುವಂತಹದ್ದು ನಡೀತಾ ಇದೆ. ಇದು ಭಾಗ್ಯ, ಇದು ಭಾಗ್ಯ, ಇದು ಭಾಗ್ಯವಯ್ಯ ಎಂಬುದಾಗಿ ದಾಸರು ತಿಳಿಸಿದಂತೆ ಭಗವಂತನ ದಿವ್ಯವಾದಂತಹ ಲೀಲೆಗಳನ್ನು ತಿಳಿದುಕೊಳ್ಳುತ್ತಾ ಸ್ವಾಮಿಯ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳುವ ಭಾಗ್ಯ ಏನಿದೆ ಇದು ವಿಶೇಷವಾಗಿರತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಇಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ಕರುಣೆಯನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ಬ್ರಹ್ಮಾದಿ ದೇವತೆಗಳೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಸ್ವಾಮಿಯ ಸುತ್ತಲೂ ಕೂಡ ಇರತಕ್ಕಂಥವರಾಗಿರ್ತಾರೆ. ಭಗವಂತನನ್ನು ಯಾರು ನೋಡಬೇಕು ಅಂತ ಅಂದುಕೊಳ್ತಾರೆ ಅಂಥವರು ಈ ಸಾಮಾನ್ಯವಾದಂತಹ ಕಣ್ಣಿನಿಂದ ಭಗವಂತನನ್ನು ನೋಡ್ತೇನೆ ಅಂತಂದರೆ ಆಗುವಂತಹದ್ದೇನಲ್ಲ. ಕಾರಣ ಏನು ಅಂತಂದರೆ ಯಮೇವೇಶ ವೃಣುತೆ ತೇನ ಲಭ್ಯ ತಸ್ಯೈಷ ಆತ್ಮ ವಿವೃಣುತೆ ತನೂಂ ಸ್ವಾಂ. ಯಾರನ್ನು ಜ್ಞಾನದಿಂದ ಪರಿಪೂರ್ಣನನ್ನಾಗಿ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಸ್ವಾಮಿ ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡಿರ್ತಾನೋ ಅಂಥವರಿಗೆ ಮಾತ್ರ ತನ್ನ ಜ್ಞಾನದ ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ನೆರವಾಗುವಂತೆ ಪ್ರವೃತ್ತಿಯಾಗುವಂತೆ ಆ ಸ್ವಾಮಿ ಅನುಗ್ರಹಿಸುತ್ತಾನೆ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಆ ಸ್ವಾಮಿಯ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರರಾದಂತಹ ಭಕ್ತರಾಗಿದ್ದೇವೆ. ಆದ್ದರಿಂದಲೇ ಸ್ವಾಮಿ ತನ್ನ ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ನಮ್ಮನ್ನು ಭಾಗಿಗಳನ್ನಾಗಿ ಮಾಡಿ ನಮ್ಮಿಂದ ಸಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿಸ್ತಾ ಇರುವಂತಹದ್ದು. ಸಾಧನಕ್ಕೆ ಬಗೆಗಾಣೆ ಎನ್ನಬಹುದೇ, ಸಾಧನವನ್ನು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ನಮಗೆ ಸಮಯ ಸಿಗ್ತಾ ಇಲ್ಲ ಅಂತ ನಾವು ಆಲೋಚನೆ ಮಾಡಬೇಕಾಗಿಲ್ಲ. ದಾಸರು ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಅನುಸಂಧಾನ ರೂಪವಾದಂತಹ ಪದ್ಧತಿಯನ್ನು ತೋರಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಕಂಡದ್ದೆಲ್ಲ ಕಮಲನಾಭನ ಮೂರ್ತಿ, ಉಂಡು ಬುಟ್ಟದ್ದೆಲ್ಲ ಹರಿಪ್ರಸಾದ. ಆ ಹರಿಯ ಪ್ರಸಾದ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ನಾವು ಏನನ್ನು ಉಣ್ತೇವೆ, ಉಣ್ತೇವೆ, ಉಡ್ತೇವೆ, ವಸ್ತ್ರಧಾರಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ತೇವೆ, ಏನನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸ್ತೇವೆ, ಅವೆಲ್ಲವೂ ಕೂಡ ಭಗವಂತನ ಪ್ರಸಾದ. ಆ ಪ್ರಸಾದವನ್ನೇ ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಅನ್ನುವಂತಹ ಅನುಸಂಧಾನವನ್ನು ಮಾಡಬೇಕಂತೆ. ಕಂಡದ್ದೆಲ್ಲ ನಾವೇನನ್ನು ನೋಡ್ತೇವೆ ಅಲ್ಲೆಲ್ಲ ಭಗವಂತನನ್ನು ನೋಡಬೇಕಂತೆ. ಇದು ಭಗವಂತನ ರೂಪ ಅಂತ ಈ ರೀತಿಯಾಗಿ ಅನುಸಂಧಾನವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಸಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದು ಅಂತಾದರೆ ಸಾಧನೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ನಮಗೆ ಸಮಯ ಇಲ್ಲ ಅನ್ನುವಂತಹ ಮಾತು ಬರುವುದಿಲ್ಲ. ಆದ್ದರಿಂದ ಆ ಸ್ವಾಮಿಯ ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಸಾಧನ ಮಾರ್ಗದಲ್ಲಿರತಕ್ಕಂಥವರಾಗಿದ್ದೇವೆ. ಸ್ವಾಮಿಯ ಪರಮಾನುಗ್ರಹಕ್ಕೆ ಪಾತ್ರರಾಗಿದ್ದೇವೆ. ಇಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅದನ್ನು ನಡೆಸಲಿಕ್ಕಾಗಿ ದೇಶದ ನಾನಾ ಮೂಲೆಗಳಿಂದ ಭಕ್ತರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಧಾವಿಸಿ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಅಂತಹ ಭಕ್ತರಿಂದ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಸಿ ಸ್ವಾಮಿಯ ಈ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಲೋಕ ಕಲ್ಯಾಣಾರ್ಥವಾಗಿ ನಡೀತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಉತ್ಸವ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ. ಪ್ರಜಾಪತಿಸ್ತಾಮಗಂ ರಾಜಾ ನಮಸೃಜತ ಸಂತ್ರಯೋ ವೇದ ಅನ್ವಸೃಜ್ಯಂತ ತಾನ್ ಹಸ್ತೆ ಕುರುತ ಅಥ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರೀ ಸುಮಂಗಳೀರ್ಯಂ ಮಧುರಿಮಾಗುಂ ಸಮೇತ ಪಶ್ಯತ ಸೌಭಾಗ್ಯಮತ್ವೈ ದತ್ವಾಯಾಧಾಸ್ತಂ ವಿಪರೇತನ ಶ್ರಿಯೇ ಜಾತಶ್ರಿಯ ನಿರ್ಯಾಯ ಶ್ರಿಯಂಬಯೋಚರದೃಭ್ಯೋ ದಾದಿ ಶ್ರಿಯಂಬಸಾನಾಮೃತತ್ತಮಾಯನ್ ಭವಂತಿ ಸತ್ಯಾ ಸಮಿಧಾಂ ದದ್ರೌ ಮಾಂಗಲ್ಯಂತನಾನೇನ ಲೋಕರಕ್ಷಣ ಹೇತವೇ ಕಂಠೆ ಭದ್ರಾಂ ಶುಭಗೆ ರಕ್ಷತ್ವಂ ಭುವನತ್ರಯಂ. ಶ್ರೀದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣ ಸಮೃತೋಸ್ತಿ ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣಂತು. ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು ಸುಪ್ರತಿಷ್ಠಿತಮಸ್ತು. ಪ್ರಜಾಪತಿಸ್ತಾಮಗಂ ರಾಜಾ ನಮಸೃಜತ ತಂತ್ರಯೋ ವೇದ ಅನ್ವಸೃಜ್ಯಂತ ತಾನ್ ಹಸ್ತೆ ಕುರುತ ಅಥ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರೀ ಸುಮಂಗಳೀರ್ಯಂ ಮಧುರಿಮಾಗುಂ ಸಮೇತ ಪಶ್ಯತ ಸೌಭಾಗ್ಯಮತ್ವೈ ದತ್ವಾಯಾಧಾಸ್ತಂ ವಿಪರೇತನ ಮೇಧಿನಿ ದೇವಿ ವಸುಂಧರಾ ಸ್ಯಾಧು ಸದಾ ದೇವಿ ವಾಸವೀ ಬ್ರಹ್ಮವರ್ಚಸಃ ಪಿತॄಣಾಂ ಶ್ರೋತ್ರಂ ಚಕ್ಷುರ್ಮಣಃ
माङ्गल्यं तन्तुनानेन लोकरक्षणहेतवे कण्ठे भद्रां शुभगे रक्षत्वं भुवनत्रयं भूदेव्यै नमः माङ्गल्यधारणसमुहूर्तोऽस्ति भवन्तो महान्तो न गृह्णन्तु सुमुहूर्तोऽस्तु सुप्रतिष्ठितमस्तु। సంతోషించితివి నిన్ను చల్లగా పెండాడితివి సంతోషించితివి నిన్ను చల్లగా పెండాడితివి ఇంతటి వాడవైతివి ఏమనేమో నిన్నును ఇంతటి వాడవైతివి ఏమనేమో నిన్నును సంతోషించితివి నిన్ను చల్లగా పెండాడితివి సంతోషించితివి నిన్ను చల్లగా పెండాడితివి ఒరపైన జానడవు ఒక్కడవే ఇంతటికి గురి నీ వలపులైతే కోటాన కోటి ఒరపైన జానడవు ఒక్కడవే ఇంతటికి గురి నీ వలపులైతే కోటాన కోటి పరపుపై చూచితేను 16,000 దేవుళ్ళు పరపుపై చూచితేను 16,000 దేవుళ్ళు ఎరగము నీ మహిమలు ఏమనేమో నిన్నును ఎరగము నీ మహిమలు ఏమనేమో నిన్నును సంతోషించితివి నిన్ను చల్లగా పెండాడితివి ఇంతటి వాడవైతివి ఏమనేమో నిన్నును సంతోషించితివి నిన్ను చల్లగా పెండాడితివి మొలసితేను కతెను పురమెక్కించుకొందును పిలిచి ఒకతెనెత్తి प्रधानहं होष्ये ऐतेन्मनिस्वानं तेन्मनिस्वासरस्तेन्मनिस्वा देवदप्रसव अग्निरेतप्रथमो देवतानागंसोहस्य प्रजामञ्चतमत्यभाषात् तदेकं राजावरणो न मन्यतां धेगोस्त्रीपुत्रमहन्नरोधात् स्वाहा इमामग्निस्त्राताङ्गारभत्यः प्रजामञ्चतमत्यभाषात् तदेकं राजावरणो न मन्यतां धेगोस्त्रीपुत्रमहन्नरोधात् स्वाहा इमं मे वर्णस्थितिः मद्वाचमुड्या त्वां वस्त्राचके स्वाहा तत्त्वायां ब्रह्मणा वन्दमानस्दाशाः स्तेजमानोभिर्भिः अहेडमानवर्णेह बोधरिं समानाय प्रमोषि स्वाहा तन्नाग्नेवर्णस्य विद्वान् देवस्य डवयासिष्ठाः यजुष्ठो पण्डितमसोहिषाणो विश्वाद्वेषां प्रमुत्य स्वाहा तत्त्वन्नाग्नेयमो भवति नेदिस्वास्यावसोऽब्जष्टौ अवयक्षणो वर्णगमराणो विहिमृडिं सुहोणयधि स्वाहा त्वमग्ने अयास्यासन्मनसायतः हयासन् हव्यमूषेयानो धेहि वेजग स्वाहा ओं भूस्वाहा ओं भो स्वाहा ओं सो स्वाहा ओं भूर्भो स्व स्वाहा तेन मगस्थाः नमतेन मगस्थाः सरस्तेन मगस्थाः देवसवितप्रासावीः ओं भूः त्रिपुरोक्तिष्ठायां स्याम् श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सवकर्माङ्गं लाजहोमं होष्ये ऐतेन मुनिस्वा नमतेन मुनिस्वा सरस्तेन मुनिस्वा देवसवितप्रसव इमां लाजान्ति आज्यवभिगार्याम् लाजानापामि समृद्धिकरणान् मम तुभ्यन्तसंवरणां सदग्निर्निमन्यतां यन्नार्युपब्रूतेऽग्नौ लाजानोपन्ति दीर्घायुरस्तरेपतिरेदन्तां ज्ञातयो मम स्वाहा उदायुषा स्वायुषोदोहदेनाकुम्भसेनोत्तर्जन्यस्य तस्मैनो दस्तामताकम् अनु विश्वावदत्त्वयाभजं धारावधन्यायिव अतिगाहे महिद्दिशः इमां लाजानापामि समृद्धिकरणान् मम तुभ्यन्तसंवरणां सदग्निरनुमन्यतां यन्नार्युपब्रूतेऽग्नौ लाजानोपन्ति दीर्घायुरस्तरेपतिरेधन्तां ज्ञातयो मम स्वाहा
उदायुषा स्वायुषोदोहदेनागमसेनो तद्जन्यसदुष्मेणो दस्तामदागम् अनु विश्वावदत्वयाभ्यं धारावदन्यायिव अतिगाहेमहिद्विषः इमां राजानोपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यन्तसंवरणां सदग्निरणमन्यतां यन्नारिबब्रूते अग्नौ राजानोपन्ति दीर्घायुरस्तरेपतिरेधन्तां ज्ञातयो मम स्वाहा उदायुषा स्वायुषोदोहदेनागमसेनो तद्जन्यसदुष्मेणो दस्तामदागम् अनु विश्वावदत्वयाभ्यं धारावदन्यायिव अतिगाहेमहिद्विषः ओम भूस्वाहा ओम भूस्वाहा ओम स्वस्वाहा ओम भूर्भुवस्वस्वाहा ऐते नमगस्थाः नुते नमगस्थाः सरस्ते नमगस्थाः देवसवितः प्रासावीः ओम भूः अतिपुरोक्तुष्टायां स्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं लाजहोमान्ते सर्वं द्रव्यजातनात् प्रायस्तार्थं मतो वेदविष्णुं होष्ये तेन मुनिस्वा सरस्तेन मुनिस्वा देवसवितः प्रसवा अतो देवाहं तनदो विष्णुचक्रमे पृथिव्या सप्तधां विश्वाहा इदं विष्णुचक्रमे त्रिधानि देवतं समोढमस्वां श्रेय स्वाहा त्रीणि पदाचक्रमे विष्णुगोपादाभ्या तदधर्मान् धारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि वसेदोः वृदान् वस्येन्द्रसेजसखा स्वाहा तद्विष्णोः परमं पदं सदा संसूर्यः दिवि वचक्षादग् स्वाहा तद्विप्रासविपन्यवो जार्ध्रवागं दस्वन्ते विष्णोरित्रं पदग् स्वाहा ओं भूस्वाहा ओं भूस्वाहा ओं स्वस्वाहा ओं भूर्भुवस्वस्वाहा ऐते नमगस्थाः नमते नमगस्थाः सरस्ते नमगस्थाः देवसवितः प्रासावीः ओं भूः तिवरोक्तुष्टायां स्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं कर्मसाफलयुक्तम् उपरिष्टातन्त्रं करिष्ये ऐतेन मुनिस्वा नुतेन मुनिस्वा सरस्तेन मुनिस्वा देवसवितः प्रसवा यदस्य कर्मणोऽतिरिक्तं विद्यान्मिन्हाकरम् अग्निष्ठष्टार्थं करोतु स्वाहा अग्नेः षष्ठगते सदाहदादीनां कामान् समुद्रित्रे स्वाहा अग्नेः स्वाहा अग्नेनादाय स्वाहा अग्नेनपते स्वाहा प्रजापते स्वाहा इंद्राय स्वाहा विषयेभ्यो देवेभ्यो स्वाहा सर्वाभ्यो ददाभ्यो स्वाहा सर्वत्रैवादिष्टं सर्वत्रैवादिष्टं देवनमस्मै स्वाहा अग्नेः षष्ठगते स्वाहा वास्तवते नमः वास्तवते स्वाहा यन्मात्मनां इन्दावोदग्निस्तत्तनरः जातवेदावचक्षे स्वाहा पुनरग्निचक्षुरात्मनिन्द्र बृहस्पतिः प्रणद्म्याश्वाजमं जक्षात्मक्षो स्वाहा इष्टेभ्यः स्वाहा वसिष्ठेभ्यः स्वाहा भेषन्दृष्टे स्वाहा निष्कृते स्वाहा द्योराध्ये स्वाहा देवेभ्यः स्वाहा तनूभ्यः स्वाहा वृद्धे स्वाहा समृद्धे स्वाहा सरसमृद्धे स्वाहा आश्रायतमत्याश्रायतमषट्कृतमतिनो किञ्चग्ने अतिरिक्तं कर्मणो यच्छेनमग्नः पर्वान् प्रणेतकल्पयन् स्वाहा कृता देवान् स्वाहा यधोः शेष धीमहि स्वाहा समिधस्य तेजस्य द्वमेधे स्वाहा यमस्य धीमे मृत्योर्मे पाहि स्वाहा सूर्यस्य धीमे चक्षुर्मे पाहि स्वाहा सोमस्य धीमे चित्तं मे पाहि स्वाहा वायोर्धीमे प्राणान्मे पाहि स्वाहा ब्रह्मणो धीमे बुद्धिमे पाहि स्वाहा सप्तते अग्नि समिध सप्तैः सप्त सप्ताम प्रियाणि सप्तहोत्रा सप्तात्वा इति सप्तयोर्निरावरण स्वागतेन स्वाहा अग्निर्भुक्तं वेदिर्भुक्तं देवर्भुक्तं पतिर्भुक्तं वोषधि वनस्पतिं निर्वाशेषभुक्तं अग्निजीर्णं वेदिर्जीर्णं देवर्जीर्णं पतिर्जीर्णं वोषधि वनस्पतिगन्धर्वाशेषजीर्णं स्वाहा समन्तां भैरविषागतेन समादित्यै वसुभिः सम्मरुद्भिः समिन्द्रेण विश्वेभिर्देवेभिरन्तां दिव्यं नभो गच्छति यत्स्वाहा सप्तते अग्ने समिध सप्तैः सप्तश सप्ताम प्रियाणि सप्तहोत्राः सद्धात्वा इति सप्तयोर्निरावरण स्वागतेन स्वाहा अग्निस्त्रिपदो वेदस्त्रिपदो देवस्त्रिपदो देवस्त्रिपदो ब्रह्माद्यास्त्रिपन्तां मोषधनुसुन्दर्वाशे दीप्यन्तां दक्षप्रदा महाप्रदा महासाक्ष्यमस्त्रिपन्तां ऐतेन मगस्थाः नमतेन मगस्थाः सरस्तेन मगस्थाः देवसवितः प्रासावीः पवित्रमसि पवित्रं मे भूयाः स्वाहा पूर्णमसि पूर्णं मे भूयाः स्वाहा प्राचाहां देवात्र्य मार्जन्तां दक्षिणायां स्मृताः पितरं मार्जन्तां प्रतीक्षाहां दिशग्राः पशवः मार्जन्तां पश्चिमतः परदेवपनया उत्तरतः देवपनया दक्षिणतः विष्णोः सदनमसि पश्चिमतः विष्णोः सदनमसि प्राच्यां विष्णोः सदनमसि सर्वाण्यान् समूष्य ग्रन्थिं विसृज्य अद्भिः प्रोक्ष आप्यायन्त्वामिति जुहोति आप्यायन्त्वामापवोषधयो मरुतां स्वाहा शुद्ध्यन्तां देवसदनं शुद्ध्यन्तां देवसदनं भूतस्मात् लभते नित्यगं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निमार्तयोत्पत्तिः आदित्यस्तमो नमः त्र्यायुषं जगदग्ने कर्तव्यत्र्यायुषं त्रिदेवानाः त्र्यायुषं तन्मे अस्तत्र्यायुषं दीर्घायुत्वाय बलाय शताय सदन्च वर्षे त्र्यायुषम्
उषतिरिव मातरः तस्मारं मा वो शिक्ष्याय जन्मधा आपो जनेधाजनः मनसा देवापदे स्वभावात् करोमि सकलम्बरस्मै श्रीमन्नारायणाय समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः यथा स्थानं दातुं प्रवेशयामि अग्निपुरुषाय नमः गुरोभागं निवेदयामि सर्वं श्रीभूनीला समेत श्रीनिवासार्पणमस्तु। ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ಭೂನೀಳಾ ಸಮೇತ ಶ್ರೀನಿವಾಸಾರ್ಪಣಮಸ್ತು ಎಂಬುದಾಗಿ ಭಗವಂತನಿಗೆ ಸಕಲವನ್ನು ಕೂಡ ಸಮರ್ಪಿಸಿ ಕರ್ಮದ ಶುದ್ಧತೆಯನ್ನು ಸಂಪಾದನೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು. ತತ್ಫಲವನ್ನು ಭಕ್ತರಿಗೆ ಅನಂತವನ್ನಾಗಿ ಮಾಡಿ ಕೊಡುವಂತಹ ಕಾರ್ಯ ಅದನ್ನು ಕೂಡ ನೆರವೇರಿಸಿದ್ದಾರೆ. ಅಗ್ನಿಗೆ ನೈವೇದ್ಯವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಪೂರ್ಣಾಹುತಿಯನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಸರ್ವವನ್ನು ಕೂಡ ಭಗವಂತನಿಗೆ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿದ ನಂತರ ಆಲಯ ಸಂಪ್ರದಾಯ ಶ್ರೀ ವೈಷ್ಣವ ಸಂಪ್ರದಾಯಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ವಾರಣ ಮಾಯರೆಂಬುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನಡೆಸಿಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅನ್ನಮಾಚಾರ್ಯ ವಂಶಸ್ಥರು ದೀಕ್ಷಾವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳಾದಂತಹ ಅರ್ಚಕರು ಎದುರು ಬದಲಾಗಿ ಕುಳಿತುಕೊಂಡು 2 ತೆಂಗಿನ ಕಾಯಿಗಳನ್ನು ಉರುಳಿಸಿಕೊಳ್ತಾ ಇರುವಂತಹ ದೃಶ್ಯ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಆ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅದರ ಹಿನ್ನೆಲೆ ಏನು ಅನ್ನುವುದನ್ನು ಆಲೋಚನೆ ಮಾಡಿದ್ದು ಅಂತಾದರೆ ತಮಿಳುನಾಡಿನ ಶ್ರೀವಿಲ್ಲಿಪುತ್ತೂರಿನಲ್ಲಿ 12 ಆಳ್ವಾರರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರಾದಂತಹವರು ವಿಷ್ಣುಚಿತ್ತರು ಅವರ ಮಗಳೇ ಗೋದಾದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಂಶ ಸಂಭೂತಳು. ಆ ತಾಯಿ ಕನಸಿನಲ್ಲಿ 1000 ಆನೆಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ತನ್ನ ತಂದೆಯ ಬಳಿಗೆ ಬಂದು ಕನ್ಯಾದಾನ ಮಾಡುವಂತೆ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ನೋಡುತ್ತಾಳೆ. ಅದನ್ನು ತನ್ನ ಸಖಿಯರಿಗೆ ವಿವರಿಸುತ್ತಾಳೆ. ಆ ಘಟನೆಯನ್ನು ಮನಸ್ಸಿಗೆ ತಂದು ಕೊಡುವಂತೆ ಈ ವಾರಣ ಮಾಯರೆಂಬುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನಡೆಸಿಕೊಡುವಂತಹದ್ದು. ವಾರಣ ಅಂದರೆ ಆನೆ, ಆಯಿರ ಅಂದರೆ 1000, 1000 ಆನೆ ಎಂಬ ಹೆಸರನ್ನು ಇರಿಸಿದ್ದಾರೆ. ವಾರಣ ಮಾಯರೆಂಬ ಕೈಂಕರ್ಯದ ನಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯ ಆರಂಭವಾಗಿದೆ. ಜಗದೊಡೆಯನ ದಿವ್ಯವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವದಲ್ಲಿ ಸ್ವಾಮಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸಿ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಸ್ವಾಮಿಯ ಕೊರಳನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿರುವಂತಹ ಗಜಮಾಲೆಯನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಪುನಃ ಆ ಮಾಲೆಯನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಹೋಗಿ ಭಗವಂತನಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಅದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ಪುನಃ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರಿಗೂ ಕೂಡ ಅರ್ಪಿಸಿ ಸ್ವಾಮಿಗೆ ಪುನಃ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಾರೆ. ಹೀಗೆ ಒಂದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ಪರಸ್ಪರ ಬದಲಾವಣೆ ಮಾಡುವುದರ ಮುಖಾಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಶಾಸ್ತ್ರೋಕ್ತವಾಗಿ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡ್ತಾ ಇರುವಂತಹದ್ದು. ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ನಂತರ ಬಿಡಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿ ನಮಗೇನು ದರ್ಶನವನ್ನು ದಯಪಾಲಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರು, ಅವರೀರುವರು ಕೂಡ ಸ್ವಾಮಿಯ ಸಿಂಹಾಸನದ ಸಮೀಪದಲ್ಲಿಯೇ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿಯೇ ಸ್ವಾಮಿಯ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿಯೇ ವಿರಾಜಿಸುತ್ತಾ ತಮ್ಮ ದಿವ್ಯವಾದಂತಹ ದರ್ಶನ ಭಾಗ್ಯವನ್ನು ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಕಲ್ಪಿಸಲಿದ್ದಾರೆ. ಅಂತಹ ದೃಶ್ಯವನ್ನು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದಂತಹ ಭಕ್ತರಲ್ಲಿ ಭಕ್ತಿ ಅತ್ಯಧಿಕವಾಗಿ
ಸ್ವಾಮಿಯ ನಾಮವನ್ನು ಉಚ್ಚರಿಸುತ್ತಾ ಕೈಗಳನ್ನು ಮೇಲೆತ್ತಿ ನಮಿಸುತ್ತಾ ಚಪ್ಪಾಳೆಯನ್ನು ತಟ್ಟುತ್ತಾ ತಮ್ಮ ಹರ್ಷವನ್ನು ಆನಂದವನ್ನು ಅಭಿವ್ಯಕ್ತಗೊಳಿಸ್ತಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನಿಗೆ ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮವಿರುತ್ತದೆ. ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನವನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಾರೆ. ತದನಂತರ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನಿಗೆ ಸಹಾಯ ಮಾಡಿದಂತಹ ಅರ್ಚಕರನ್ನು ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಸಾಲಾಗಿ ಕುಳ್ಳಿರಿಸಿ ಕಲ್ಯಾಣದ ಅಕ್ಷತೆ, ತಾಂಬೂಲ, ದಕ್ಷಿಣ, ಫಲ, ಮಂತ್ರಾಕ್ಷತೆ ಇತ್ಯಾದಿಗಳನ್ನು ಕೊಡುವುದರ ಮುಖಾಂತರ ಆ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರನ್ನು, ಅವರ ಪರಂಪರೆಯನ್ನು, ಅಲ್ಲಿ ಬಂದಿರತಕ್ಕಂತಹ ಸಹಾಯ ಮಾಡಿದಂತಹ ಅರ್ಚಕರನ್ನು ಸನ್ಮಾನಿಸಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸುತ್ತಾರೆ. ಪರಿಪೂರ್ಣವಾಗ್ತದೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತು, ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳಾನಿ ಭವಂತು, ಸರ್ವೇಪಿ ಸುಖಿನಃ ಸಂತು, ಸರ್ವೇ ಸಂತು ನಿರಾಮಯಾಃ, ಸರ್ವೇ ಭದ್ರಾಣಿ ಪಶ್ಯಂತು, ಮಾ ಕಶ್ಚಿತ್ ದುಃಖಭಾಗ್ ಭವೇತ್. ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀಶ್ರೀನಿವಾಸ ಶ್ರೀವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಆಪದ್ಬಾಂಧವನಾಥ ರಕ್ಷಕ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಕಲ್ಯಾಣಾದ್ಭುತಗಾತ್ರಾಯ ಕಾಮಿತಾರ್ಥಪ್ರದಾಯಿನೇ ಶ್ರೀಮದ್ವೆಂಕಟನಾಥಾಯ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ಮಂಗಳಂ. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి